अच्छा भाभी जी, एक बात बताइए, जब घर में दूध होता है तो बाहर से लेने की क्या जरूरत है? म्हारे तो डांगर भी नहीं, दूध कित तै होता? अर जो दूध होता, फिर तेरा क्यों लेते? हाँ? दूध। अरे भाभी जी, काहे झूठ बोल रहे हो, वो भी इतना बड़ा बड़ा झूठ? तेरी बात मेरे पल्ले नहीं पड़ रही, साफ साफ बता। अरे का बताएं साफ साफ, मुझे तो साफ साफ दिखाई दे रहा है। जो बाहर बैठे हैं, तन्ने दिख रहे हैं साफ साफ? हाँ, दिख रहे हैं। ये तन्ने इतना साफ साफ देंगे, घर तक धुंधला दिखता जागा तन्ने। चल, बड़ी गेंड। हाँ जिंद, बता किसा समझौता चाहिए तन्ने? किसा समझौता? नीला हूं मैं, नीला ही दुआ दे। बहन के लंडे, टी शर्ट थोड़ी दुआऊंगा तन्ने अक लीली दुआ दिए। फैसला बता, किसा चाहिए? फैसला? जिस तै तन्ने खुशी मिलेगी ना, हम वो फैसला करेंगे। देखो जी, उसने मैं चोद्या था, मन्ने वो चोदना। हाँ, जितनी खुशी उसकी गैंड मारण में मिलेगी नी, उतनी साले का थप्पड़ मारण में नहीं मिला। हाँ, ठीक है जिंद, समझौता तेरा मैं करवा दूंगा, कोई दिक्कत नहीं। फिर तन्ने मेरा भी कुछ फायदा करवाना पड़ेगा। थारा फायदा? थारा किसा फायदा? जब तू जिंद होके तेरा गैंड मारना जी करे है, हम तो फिर भी आदमी हैं, म्हारा नहीं करेगा जी? ठीक है फिर, तू भी मार लिए, मेरा के लगा है? ना ना, उनकी नहीं मारूं मैं, मन्ने तो और किसी की चाहिए। हट साले सरपंच, मैं कोन देऊं तेरे तै, पहले उस बहन के लोड़े ने दर्द कर रखा। तेरी मारण के सोचण में तो मेरा उल्टी पड़न हो जाए है। उसकी लेंदा ना मेरी लेंदा, फिर लेगा किसकी तो? अरे, उसकी बहू भी दुआ दी तुमने। उसकी बहू है वा, मेरी कोनी, जो मेरे कहने तै दे देगी। अरे, तेरे कहे तै दे देगी वा। क्यूकर? जब समझौते की बात चालैगी ना, जब नू कह दिए, मैं तो लूंगा तेरी और सरपंच लेगा तेरी बहू की। अर वा दे देगी? अरे, उछल उछल के देगी, समझौता नहीं करना है उनने? फिर दुआओगा नहीं? हाँ, दुआ दूंगा। मेरा कौन सा दर्द हुआ है? ठीक है, तो आण दे बहन चोदा ने। तो हाँ भाई, के मसला है? मसला नहीं जी, असला। असला? हाँ जी, असला चलाण की बात कर रहा था वो फोन पे। ये तो कुछ भी नहीं थानेदार साहब, वो तो फोन पे धमकी दे रहा था करण की। के करण की धमकी दी? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। थानेदार साहब, एक बात और है, वो मैं बाद में बताऊंगा। और बताओ, घर परिवार सब ठीक है? बढ़िया जी, आप बताओ। हट, बहन चोद, ये कॉमेडी कर रहा है। आप बताओ मैडम जी, और क्या क्या हुआ वहाँ? पीसे देने की बात कर रहा था जी वो, और वो भी 300। इतना कम रेट है क्या मेरा? मैंने कहा 300 का रेट, कम से कम 3000 का तो होना चाहिए था। एक मिनट, एक मिनट, बहुत बढ़िया, शानदार। फिर एक बात और है जी, वो मैं बाद में बताऊंगा। हाँ जी मैडम जी, ये आपके कपड़े कैसे पटे? ये भी फोन पे पटे हैं? हाँ जी। हाँ जी। अरे बोल ना, के सांप चोद रहा था ना। बार बार कपड़े पाड़न की बात कर रहा था जी वो। फिर के करूँ, बोर होकर मन्ने खुद ने पाड़ लिए। बोर होकर? देख, तो कुछ और भी पाड़ने की बात कर रहे होंगे। ना, फिलहाल कपड़े की बात कर रहा था बस। फिलहाल? एक मिनट, एक मिनट। बाद में बतांदा होगा। हाँ जी। और बताओ, क्या किया फोन पे? ठीक है, जाओ तुम, हो जाएगा थारा सोल्यूशन। लोगों का जबान नहीं है बहन के लोड़ा का भाई। सही बात। नाम लेके म्हारा किंघे और घुस जाए, जिसा चूत में लोड़ा। किसका है यार? हाँ भाभी। हम तो गांव छोड़ के जा लिए, हम कोनी आंदे पंचायत में। हैं? इनकी तो गांड पाट गी भाई, आपने ही करना पड़ेगा जो करना। साले धक्के तो फंसाया था ना मैं, सही लग रहा था खेत में मैं। किस गेला लग रहा था गांडू? यारी में गद्दारी? बहन चो, मैं तो हर टाइम तन्ने आगे बिठा के रखूं। साले आगे बिठा के राखिए, मोगला चौड़ा कर दिया था ना मेरा। अरे तू सारी बात छोड़, तू नू बता किन्ना बैठ रहा था खेतों में? अरे बोली गांड कोई नहीं थी, पाणी देऊं था खेतां में। भैनचोद गांडू, फसल में कौन अपना पाणी छोड़ रहा है? वही खा रहा, उसमें पाणी छोड़ रहा। अरे बोली गांड, ट्यूबवेल का पाणी, ट्यूबवेल का। अच्छा, ट्यूबवेल आला पाणी, मन्ने सोचा मुट्ठी मारा था। अरे तो चल चुपचाप सरपंच लगा, नहीं कोडा करके तेरी गांड मार लूंगा। ना भाई, गांड गेला खिलवाड़ नहीं, चल। राम राम सरपंच साहब। गांड में बड़गी नमस्ते। नमस्ते के चौधे, के करा तुमने इस गरीब आदमी के लिया? मैं भी ना तुमने समझांदा रहा हूँ सरपंच साहब। समझाऊंगा तो मैं तुमने। वह दोनों कित रै गे? सरपंच साहब, उनकी तो गांड बुलबुले देगी, वे कोनी आवे। आऊंगे क्यों नहीं? उनकी माँ ने चोद दूंगा और घर ते ठा ल्याऊंगा। घर में तो ताला लाके फरार हो गए जी वे, घर गुर कोनी है। इब किसकी लेगा सरपंच साहब? के लेने की बात करे जी हो? गवाही लेने की बात कर रहा हूँ मैं, और के गांड लेने की बात कर रहा हूँ? भाज गए जी वे, हमने फंसा के। हमने नहीं, तन्ने फंसाया हूँ मैं। कोई नहीं, ये फंस गए ना तो फंसवाना ही पड़ेगा। हैं? हैं के? ये समझौता एक्सप्रेस के गेर तुमने लुआए हैं। समझ में नहीं आया सरपंच साहब कुछ। भीतर चाल के कोडे हो लियो दोनों। के करेगा सरपंच साहब, कोडा करा के? के करेगा? चौदह करा। चलो फिर उस बैठक में, उसमें एसी लाग रहा है। या तो नाइंसाफी है सरपंच साहब। या तो तुमने इस गरीब की गांड मारने से पहला सोचना था। देख लो फिर, थारी मर्जी है, याड़ा कोडे हो गए अक जेल में। साले, तेरी वजह से मेरी गांड की बैंड बज गई। फिर तेरी कौन सी एकले की बजी है, मेरी भी तो मारी है। साले, एक बार मोगले का लात ठीक होने दे, फिर देखूंगा तन्ने। अरे सुन तो ले, भाई है तो अपना खास।